खेपरो से खबर देते चले कि खिप्रो सब्जी मंडी के करीब खाकरोब राजेश गुजराती नाले की सफाई कर रहा था कि राजेश ने मछली फरोश से कहा कि मछली का कचरा नाली में नहीं डाला करो, साइड में रख दिया करो, मैं आकर ले जाऊंगा। जिस पर मछली फरोश मल्लाह ने राजेश गुजराती को लोहे की सलाख से मारा पीटा और सख्त तशद्दुद करके जख्मी कर दिया। जिसके इतला पर खिप्रो के खाकरोबों ने काम छोड़ हड़ताल करके म्यूनिसिपल कमेटी में एहतजाज किया। इस मौके पर सोगिला गुजराती व दीगर ने एहतजाज करते हुए कहा कि साईं, असांजो झेड़ो थियो आहे। पंहिंजे मलाह जेको आहे, असांजी भङी खे मथो बि फाड़े छॾिया आहिनि, सरिया विया हणिया आहिनि, जंहिं मां अगरि बेगुनाह जेको माना कंहिं बि भङी जी बदिली हुते थींदी आहे त हुते जेको आहे माना हर बेगुनाह असांखे झेड़ा मथा फाड़िया आहिनि। महिरबानी थी सघे त हिन खे पठो हटाए छॾियो ऐं हिन ते अगरि ना इंसाफ़ी असांखे ना थियणु खपे, न त भङी माण्हू असां अव्हां खां अर्ज़ु था कयूं की असां न त हर मलाह जो अगरि कमु न कयो त असां हड़ताल करे ॿार बच्चे समेत असां रोड ते वेही रहंदासीं। से जो नाजाती हुई है गुजराती बिरादरी से, हम शहर के खिदमतदार हैं और हमारे से ऐसे नाजाती हुई कि तो हम कौन काम करेगा? और मेहरबानी करें, शहर से ये अपील होती है, हमारी गवर्नमेंट से भी अपील करते हैं कि हमारे से ये जो हमारे से नाजाती हुई है, इसका मसला जो हल किया जाए। और जिसने मलाना जो हमारे से बेगुनाह बच्चों को मारा है, हमें राजेश को मारा। जब मैं उधर पहुंचा था, मैं बोला, भाई, क्या मसला? बोला कि भाई, ये कचरा इस नाली में गिरा था। मैंने बोला, तेरी कंप्लेंट थी तो जमादार को, इंस्पेक्टर को बताया ना तू जाके। तू बेगुनाह हमारे बच्चे को तूने धक मारे बेगुनाह उसको। अभी वो बैठा है अभी थाने के अंदर, थाने में जाएगा। उसको हम इस ट्रीटमेंट जो है अस्पताल में, सिविल में कराएंगे। अभी बच्चा, अभी उसका बिल्कुल उसका रथ चल रहा है। अभी उसका जो मलाह का जो मसला है जो है, उसको जल्द में जल्द उसको पेश किया। नाली के ऊपर ही है सर, नाली के ऊपर ही है बस। हम उसको बार बार बोलते हैं कि सर, ये कचरा जो है नाली के अंदर नहीं गिरा जाए, इसको साइड में रखा जाए, पर ये कहने नहीं मानता। तो बेगुनाह हरूभरू उस बच्चे से हमारा जो है नाजादी करी उसने। अस्सलाम वालेकुम जी, मां तव्हांजी पंहिंजी शैला गोले। मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त सूमरो वॉलपेपर शॉप हैदराबाद, कासिमाबाद मेन में दुकान खुली वई आहे ऐं राब्ते जे लाइ रांझण अली सूमरो। जीअं तव्हां पंहिंजे घर में वॉलपेपर्स वग़ैरह लॻारायो था या डेकोरेशन जो खोड़ सारो कमु करारायो था त यकीनन नंबर ते तव्हां राब्तो मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।